الرجيم بسم الله الرحمن الرحيم يريد الله ليبين لكم ويهديكم سنن الذين من قبلكم ويتوب عليكم والله عليم حكيم والله يريد أن يتوب عليكم ويريد الذين يتبعون الشهوات أن تميلوا ميلا عظيما يريد الله أن يخفف عنكم وخلق الإنسان ضعيفا يا أيها الذين آمنوا لا تأكلوا أموالكم بينكم بالباطل إلا أن تكون تجارة عن تراض منكم ولا تقتلوا أنفسكم إن الله كان بكم رحيما ومن يفعل ذلك عدوانا وظلما فسوف نصليه نارا وكان ذلك على الله يسيرا إن تجتنبوا كبائر ما تنهون عنه نكفر عنكم سيئاتكم وندخلكم مدخلا كريما ولا تتمنوا ما فضل الله به بعضكم على بعض للرجال نصيب مما اكتسبوا وللنساء نصيب مما اكتسبن واسألوا الله من فضله إن الله كان بكل شيء عليما ولكل جعلنا موالي مما ترك الوالدان والأقربون والذين عقدت أيمانكم فآتوهم نصيبهم إن الله كان على كل شيء شهيدا صدق الله العظيم इरादो फरमाए तो अल्लाह ताला ताकि बयान करे तव्हांजे लाइ ऐं ॾेखारे तव्हांखे हिदायत करे तव्हांखे उन्हनि माण्हुनि जा तरीक़ा जेके तव्हां खां पहिरियों हुया ऐं तौबा क़बूल करे तव्हांजी अल्लाह ताला इल्म वारी ज़ात ऐं हिकमत वारी आहे। अल्लाह ताला इरादो फरमाए थो तव्हांजे तौबा क़बूल करण जो ऐं इरादो कनि था जेके माण्हू नफ़सानी ख़्वाहिशुनि जे कढा आहिनि त लाड़ो कयो तव्हां लाड़ो करणु वॾो इरादो फरमाए थो अल्लाह ताला त हल्काई करे तव्हां खां ऐं पैदा कयो वियो आहे इंसान कमज़ोर ऐं ईमान वारो न खाओ तव्हां पंहिंजा माल पंहिंजे विच में बातिल तरीक़े सां नाजाइज़ तरीक़े सां मगर जो हुजे वापार तिजारत तव्हांजे रज़ामंदे सां ऐं न क़त्ल कयो तव्हां पंहिंजो पाण खे बेशक अल्लाह ताला तव्हां ते महिरबान रहम कंदड़ आहे ऐं जेको कंदो इहो दुश्मनी जे करे ऐं ज़ुल्म जे करे पोइ अनक़रीब दाख़िल कंदासीं असां इन्हीअ खे जहन्नम जी बाह में ऐं आहे इहो अल्लाह ताला ते आसान जेकॾहिं बचंदो तव्हां कबीरनि गुनाहनि खां या पासो कंदव तव्हां उन्हनि वॾनि गुनाहनि खां जंहिंखां रोकिया वञो था तव्हां इन्हीअ खां ते छाणींदासीं असां तव्हां खां तव्हांजूं बुरायूं बुछड़ायूं ऐं दाख़िल कंदासीं असां तव्हांखे भली जॻह में ऐं न तमन्ना कयो तव्हां उन शइ जी जो फज़ीलत ॾिनी अल्लाह ताला इन्हीअ सां तव्हां मां कुझु खे कुझु ते मर्दनि जे लाइ हिसो उन खां जो कमायूं ऐं औरतुनि जे लाइ हिसो उन खां जो कमायूं ऐं सवाल कयो अल्लाह ताला खां उन जे महिरबानी जो बेशक अल्लाह ताला हर शइ खे ॼाणंदड़ आहे ऐं हर हिकिड़े जे लाइ बणायसीं असां रिश्तेदार उन खां जो छॾिया पीउ माउ ऐं मिटनि माइटनि ऐं जिन सां पका कया आहिनि कसम तव्हां पोइ ॾियो तव्हां इन्हनि खे इन्हनि जो हिसो बेशक अल्लाह ताला हर शइ ते हाज़िर मौजूद आहे। सूरत उन्निसा जो 5 रुकू 5 सिपारे जो पहिरियों रुकू आयत नंबर 25 खां आयत नंबर 33 ताईं मुकम्मल रुकू तिलावत कयोसीं ऐं उन जो तर्जुमो पढ़ियोसीं। इन्हनि आयात जो तफ़सीर हिन रीत आहे त अल्लाह ताला
पहिरीं आयत में बयानु फ़रमायो अल्लाह साईं वाज़े तौर ते तव्हांखे अहकाम ॿुधाए थो। अंबिया कराम अलैहिमुस्सलावात व तस्लीमात सालिहीन इज़ाम जेके पहिरियों गुज़री चुका आहिनि उन्हनि जे तरीक़े जी रहबरी फ़रमाए थो। ऐं तव्हां इहो न सम्झो त हीअ हराम ऐं हलाल जे तफ़सीलात सिर्फ़ु तव्हांजे लाइ आहे, बल्कि तव्हां खां पहिरियों जेके उम्मतूं गुज़रियूं आहिनि उन्हनि खे बि इहा अहकाम ॿुधाया विया। जिन्हनि अमल कयो उहे अल्लाह जा मुक़र्रब बणिजी विया ऐं जेके मुतबे शहवात आहिनि, ज़ानी आहिनि ऐं उहे क़ौमूं ऐं उहे असहाब मज़ाहिब बातिला जिन वटि हराम हलाल जी का बि शइ न आहे, उहे तव्हांखे राह हक़ खां हटाए करे पंहिंजे बातिल इरादनि जे तरफ़ मुतवजह करणु था चाहिनि। तव्हां इन्हनि खां होशियारु रहिजो। बाज़ क़ौमुनि में पंहिंजे मुहर्रम औरतुनि सां बि निकाह करणु दुरुस्त सम्झो थो वञे ऐं बाज़ मुल्हिद हिन दौर में निकाह खे ख़त्म करण जे हक़ में आहिनि ऐं बाज़ मुल्कनि में औरत खे मताए मुश्तरक करार ॾिनो थो वञे त औरत गॾियल नफ़े वठण जी शइ आहे, जंहिंखे अचे थो उन खां नफ़ो वठी सघे। जेके सरासर इहे ॻाल्हियूं नफ़्स जे फंदे में फाथल ख़्वाहिश जे ग़ुलाम माण्हुनि ऐं इस्लाम जे ख़िलाफ़ु ॻाल्हियूं आहिनि, मुल्हिदनि जूं ॻाल्हियूं आहिनि। अल्लाह ताला फ़रमाए त मां तव्हांखे पंहिंजा तरीक़ा वाज़े करे ॿुधाइणु थो चाहियां, सिरात मुस्तक़ीम जो रस्तो ॾेखारणु थो चाहियां। उन खां बाद वारी आयत में अल्लाह ताला फ़रमाए त अल्लाह साईं तव्हां ते हलकड़ाई कई आहे, आसानी कई आहे, एॾा आसान अहकाम ॾिना आहिनि। जेकॾहिं तव्हां आज़ाद औरतुनि सां निकाह नथा करे सघो त बानियुनि सां निकाह करण जी इजाज़त ॾिनई। महर जे बारे में जेकॾहिं ॿई हिक ॿिए सां रज़ामंदी सां हिक ॿिए खे माफ़ करे छॾियो या रिआयत करे छॾियो त बि अल्लाह ताला तव्हांखे इजाज़त ॾिनी आहे। ऐं इंसान कमज़ोर पैदा थियल आहे, ज़ईफ़ आहे। जेकॾहिं बिल्कुलु अल्लाह ताला उन जे इन निकाह जे रिश्ते खे न रखे हा त उन में इताअत ऐं फ़र्मा बरदारी करण जो एतिरो उनसर न हुयो, गुनाहनि में मुब्तला थी वञे हा। तंहिंजे करे अल्लाह ताला उन जे ज़ौफ़ ऐं कमज़ोरी खे ॾिसंदे अल्लाह ताला फ़रमायो त रिश्ता इज़्दिवाज निकाह वारे मुक़द्दस जेको आहे इबादत में ऐं इन तरफ़ तव्हां लड़ी करे अल्लाह ताला जे अहकामनि जी बजावरी कयो। उन खां बाद में अल्लाह ताला फ़रमाया या अय्युहल्लज़ीना आमनू ला ताकुलू अमवालकुम बैनकुम बिल बातिल, ए ईमान वारो पंहिंजे विच में नाजाइज़ तरीक़नि सां माल न खाओ। नाजाइज़ तरीक़ा खाओ भी न ऐं नाजाइज़ तरीक़नि सां माल पंहिंजो ख़र्च भी न कयो। इसराफ़ में बेजा हद खां घणो नाजाइज़ तरीक़नि सां ख़र्च करण भी ममनू आहे। उनखे जेको आहे ग़लति तरीक़नि में कमाइण खपाइण इहो सभु नाजाइज़ आहे। जीअं चोरी आहे, फुर आहे, ख़यानत आहे, रुश्वत आहे, व्याज आहे, जुआ आहे, इहे तमामु नाजाइज़ तरीक़नि में अचनि था, बातिल तरीक़नि में अचनि था। इल्ला अन तकून तिजारतन अन तरादिम मिनकुम, बाक़ी जेकॾहिं वापार तिजारत कयो था हिक ॿिए जे रज़ामंदीअ सां त शरीयत इन खे जाइज़ कयो आहे। हदीस पाक में ईंदो आहे, हज़रत राफ़े बिन ख़दीज रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत फ़रमाइनि था, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां दरियाफ़्त कयो वियो कहिड़ी कमाई हलाल ऐं तय्यब आहे। सईदन फ़रमायो अमलुर रजुल बियदिही व कुल्लु मबीइन मबरूर, इंसान पंहिंजे हथ जी मज़दूरी ऐं हर सची बय ऐं शिरा में जंहिंमें झूठ कूड़ ऐं फ़िरेब ऐं धोखो न हुजे, इहा भले में भली कमाई आहे। हज़रत अबू सईद ख़ुदरी रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, फ़रमाइनि था नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो सचो ताजिर जेको अमानतदार हुजे उहो अंबिया ऐं सिद्दीक़ीन ऐं शुहदा सां गॾु हूंदो क़यामत जे ॾींहुं। तिजारत एॾो वॾो अज़ीम पेशो आहे, पर जेकॾहिं उनखे उन अज़ीम तरीक़े सां कयो वञे। ॿी रिवायत में आहे, हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो सचो ताजिर क़यामत जे ॾींहुं अर्श जे साए में हूंदो। पाकीज़ा कमाई जा शर्त हज़रत मुआज़ बिन जबल रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो सभ खां ज़्यादा पाक कमाई ताजिरनि जी कमाई आहे, हिन शर्त सां त
उहा ॻाल्हि कनि जंहिंमें कूड़ न हुजे। हाणे असांजे मुआशिरे में हिकिड़ी कहावत ज़बान ते आम मशहूरु थी वई आहे, जेसि ताईं बाबा धंधे में कूड़ न आहे त कमाई न आहे। इहा आम असांजे ज़हन साज़ी इहा थियल आहे त कूड़ खां सवाइ तव्हां सेठ थी ई कोन था सघो, कमाई नथा सघो, धंधो माना कूड़। हालांकि शरीयत जे ख़िलाफ़ु आहे। बुनियाद ई असांजो हर शइ ते ग़लति थो पइजे न, त पोइ असां ग़लति लाइन ते हलिया था वञूं। ऐं हदीस पाक में आहे जॾहिं वाइदो कयो त वाइदे ख़िलाफ़ ई न कयो। हाणे असां वटि बिल वठण वारा ॿ टे ॾींहं अचनि था, शयूं ॾियण वारा ॿ टे ॾींहं रखी छॾनि था, वाइदे ख़िलाफ़ी मुंड काठी थिए थी। ऐं साईं जन फरमायो जॾहिं उन्हनि वटि का अमानत रखी वञे त उन में ख़यानत न कजे। अमानत रखिजे, का वटि तव्हां अमानत रखो, कुझु ॾींहंनि खां पोइ तौर में खोट हूंदी, माप में खोट हूंदी, वज़न में खोट हूंदी। इहा जेको आहे हलाल पाक कमाई न आहे। हलाल पाक कमाई उहा आहे जेकॾहिं का अमानत रखी वञे त उन में ख़यानत न। ऐं जॾहिं कोई सामान का ख़रीद कजे त ताजरनि जे आदत जे मुताबिक़ उन सामान खे बुरो ऐं ख़राबु न ॿुधाए। हाणे जेकॾहिं कंहिं वापारी खे ॿिए कंहिंजो सामान ॾेखारींदो 100 ऐब कढंदो, चवंदो हिन में हे ख़राबी आहे, हिन में हे ख़राबी आहे, हिन में हे ख़राबी आहे। पर जॾहिं पंहिंजो सामान विकिणंदो त उन जी अहिड़ी तारीफ़ कंदो जो चवंदो त आहे ई मुंहिंजी शइ। अलाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त ईअं न, जॾहिं पंहिंजो सामान फ़रोख़्त करे त वाक़े जे ख़िलाफ़ु उन जी तारीफ़ न करे, जेका उन में शइ हुजे ई न उहा तारीफ़ करे, त ईअं न करे। जॾहिं उन जे ज़िमे कंहिंजो कर्ज़ु हुजे त उन खे टारे न, जॾहिं उन जो कर्ज़ु कंहिं जे ज़िमे हुजे त उन खे तंग न करे। इहा आहिनि हलाल पाक कमाई जा शर्त। ईअं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया क़यामत जे ॾींहुं ताजिर माण्हू फाजिर गुनाहगारनि जे सफ़ में हूंदा, सवाइ उन माण्हू जे जेको अलाह खां डिॼे ऐं नेकी जो मामिलो करे ऐं सच ॻाल्हाए। त हाणे जेकॾहिं तिजारत जी फज़ीलत बि आहे पर ग़ैर शरई तरीक़े ते कबो त उहो वरी ताजिर जेको आहे क़यामत जे ॾींहुं फाजिरनि सां गुनाहगारनि जे सफ़ में हूंदो। तिजारत रज़ामंदे सां हुजे, ख़रीदार ऐं फ़रोख़्त कंदड़ जे विच में। कुझु शयूं आहिनि जेके उन्हनि ते तिजारत जो नालो आहे पर हक़ीक़त में उहो तिजारत न आहिनि। जुआ, सट्टेबाज़ी, व्याज, जेको माल मौजूदु ई न हूंदो आहे, अहिड़े क़िस्म जी बे बातिल हराम आहे। ऐं जेको आहे जेकॾहिं तिजारत में मुबादिलो माल न हुजे पर उन्हनि में फ़रीक़नि जी रज़ामंदी न हुजे त उहा बि बे फ़ासिद ऐं नाजाइज़ आहे। इन्हनि खां अलाह ताला फरमायो त बचो ऐं अहिड़े क़िस्म जूं नाजाइज़ वापार तिजारत न कयो। इल्ला अन तकून तिजारतन अन तराज़िम मिनकुम, मगर रज़ामंदे सां जाइज़ तरीक़नि सां वापार तिजारत करणु अज़ीम अफ़ज़ल कमाई आहे। पोइ अलाह ताला फरमाए पंहिंजो पाण खे क़त्ल न कयो, माना पंहिंजो ख़ुदकशी न कयो। इन्नल्लाह कान बिकुम रहीमा, अलाह ताला तव्हां ते रहम फरमाए थो जेकॾहिं माण्हुनि जा नाहक माल न खाईंदो, ख़ुदकशी न कंदो, अलाह ताला जे अहकामनि जी बजावरी कंदो त अलाह ताला तव्हां ते रहम फरमाईंदो। रहम तॾहिं थींदो जॾहिं अलाह जे अहकामनि जी फर्मा बरदारी कबी। पर जेकॾहिं माण्हू कोई इहे गुनाह करे थो त अलाह सी फरमायो ज़ालिम आहे, इन खे जहन्नम में दाख़िल कंदासीं। इन्हनि आख़िरी आयत में अलाह ताला फरमाए जेकॾहिं तव्हां पंहिंजो पाण खे कबीरनि गुनाहनि खां बचाईंदो, जिन खां अलाह ताला मनो फरमायो आहे, त असां तव्हांजे सग़ीरनि गुनाहनि खे छाणे छॾींदासीं, माफ़ करे छॾींदासीं ऐं तव्हांखे जन्नत में दाख़िल कंदासीं। कबीरनि गुनाहनि खां माण्हू बचे। कबीरो गुनाह छा आहे? अलाह ताला जी नाफ़रमानी आहे, अलाह जे अहकामनि जी ख़िलाफ़ वर्ज़ी आहे। इहो कबीरो गुनाह आहे। त इन्हनि खां पाण खे बचाइजे त अलाह ताला सग़ीरा गुनाह माफ़ फरमाईंदो आहे। जीअं हदीस पाक में ईंदो आहे त माण्हू जॾहिं वुज़ू कंदो आहे त वुज़ू सां उन जे गुरड़ी करण सां वात जा गुनाह, मुंहुं धोइण सां मुंहं जा गुनाह, ॿाहूं धोइण सां ॿाहुनि जा गुनाह निकिरी छणी वेंदा आहिनि। इहे सग़ीरा गुनाह हूंदा आहिनि। कबीरनि गुनाहनि खां पंहिंजो पाण खे बचाइजे। उन खां बाद वारी आयत में अलाह ताला फरमायो ला ततमन्नू मा फ़ज़्ज़लल्लाहु बि बअज़कुम अला बअज़, जेकॾहिं कंहिं माण्हू खे अलाह ताला कंहिं शइ में फ़ज़ीलत ॾिनी आहे, दीन में ऐं जाह में, माल में, दौलत में, उन जी तव्हां तमन्ना न कयो त रब से इन खे जेको माल आहे इहो ख़तमु थी मूंखे मिली वञे, इन खे जेको मनसब आहे इहो हटी वञे, मां इन ते वेही वञा। ईअं न कयो। ईअं करण सां तव्हांजे अंदरि हसद ऐं बुग़्ज़ ऐं साड़ पैदा थींदो। त हर उन कम खां माण्हू पाण खे बचाए
जैसां माण्हू जे अंदरि बुग़्ज़ हसद ऐं साड़ पैदा थिए, बल्कि तव्हां जेको आहे अल्लाह जे महिरबानी सवाल कयो, रब साईं तूं पंहिंजो फज़ुल फरमा, माल में, इज़्ज़त आबरू में, धन दौलत में, दीन में, तक़वा में, परहेज़गारी में, सभु शयुनि में पंहिंजो फज़ुल ऐं पंहिंजी महिरबानी फरमा। बाक़ी मर्दनि जे लाइ उन्हनि जेके अमल कया उन्हनि जो हिसो आहे, औरतुनि जे लाइ जेके उन्हनि कमायो उन्हनि जो हिसो आहे। त इन आयत जे लाइ इहो आहे त मर्द जिहाद कनि था, अहिड़ा अहकाम जेके औरतूं नथियूं करे सघनि। पोइ औरतुनि जे दिलि में इहो ख़्यालु पैदा थियो त असां बि मर्द हुजूं हा त असांखे बि इन्हनि शयुनि जी फज़ीलत ऐं सवाबु मिले हा। पोइ अल्लाह ताला फ़रमाए त हर कंहिं खे पंहिंजे अमलनि जो सवाबु मिलंदो। औरत पंहिंजे मुड़ुस जी ख़िदमत करे थी, पंहिंजे घर में परदे में, हया में, माल में, इज़्ज़त में, आबरू में हिफ़ाज़त थी करे, त उनजे लाइ बि सवाबु आहे, उनजो इन्हनि अमलनि में उनजो सवाबु आहे। हर कंहिं जो पंहिंजो पंहिंजो हिसो आहे। अल्लाह जे फज़ुल खे सवाल कयो, वसअलुल्लाह मिन फ़ज़ली, अल्लाह खां हमेशह उनजी महिरबानी सवाल कंदा कयो त रब साईं तूं पंहिंजी फज़ुल फरमा, पंहिंजो महिरबानी फरमा। अल्लाह साईं हर शइ खे ॼाणंदड़ आहे। आख़िरी आयत में अल्लाह ताला फ़रमाए त जेके पीउ माउ पोइ हिते छॾे था वञनि या मिट माइट छॾे था वञनि, हर कंहिंजा वारिस आहिनि पंहिंजा पंहिंजा, उन्हनि जी मिल्कियत उन्हनि खे मिलंदी। पर जिन खे तव्हां मुआइदा करे आया आहियो, पुराणे ज़माने में मुआइदनि सां बि हूंदो हो त पोइ उन्हनि जो हिसो हूंदो हो, पर हाणे उहा आयत जेको आहे उन्हनि मुआइदनि वारी मनसूख़ थी वई आहे। अल्लाह ताला हर शइ ते मौजूदु आहे, हर शइ खे ॾिसंदड़ आहे, हर शइ ते हाज़िर आहे। हेसि ताणी मुकमल रुकू तिलावत कयोसीं। इंशा अल्लाह ताला ज़िंदगी रही त वरी सुभाणे उन खां बाद वारो रुकू तिलावत कंदासीं। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतुम फ़िल आख़िरति हसनतुम व क़िना अज़ाबन्नार। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबील उम्मी अली असहाबी बारिक वसल्लम सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़ि मूसा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह।